अरे भांचा, घर में हस का? अरे ओ गंजेड़ी भांचा, अरे कहाँ मर गे हस बे? अरे मामा, तें हस गा? आ, बइठ, बइठ, बइठ। अरे भांचा, कोन कोलकी में खुसरे रहे? अतकी टाइम से मैं चिल्लात हंव कुकुर सही, कहाँ में रहे? अरे मामा, मैं पिक्चर देखत रहेंव गा। अच्छा, पिक्चर देखत रहे? त कोन पिक्चर देखत रहे? बाहुबली ला देखे रहेंव। अच्छा, बाहुबली। त ए बता, कटप्पा हा बाहुबली ला काबर मारिस? अरे यार मामा, वो बात ला छोड़ ना, ये बता, माल पानी लाए हस गा? अरे हाँ भांचा, मैं पाकिस्तान ले एकदम तगड़ा माल लाए हंव। ये देख, जा, चिलम ला लान अउ ओला बना ले। हाँ, दे ना, ले, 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 बइठ, बइठ, बइठ। अरे भांचा, ये टुरा कोन हे? अरे मामा, ये मोर लइका हे गा, एकर नाव हे जियो फोन 3। अभी अभी मार्केट में लॉन्च होए हे। अभी ते एला खरीद के लाए हंव। हाँ। कस मामा, अतना दिन के बाद आए हस, कहाँ चल दे रहे अतका दिन? दिखाई नहीं दे ला। अरे का बतावंव भांचा, मोर बड़ा ही दर्द भरी कहानी हे, एकदम गम वाला, उदास वाला कहानी हे भांचा। ले ना मामा, बता ना गा। अरे भांचा, बतावंव? हाँ, बता। ए हर बात ए 15 अगस्त 1947 के 3:30 बजे के बात ए। बता रे। हमर घर के डोकरी हर भिंदोल बेंगचा ला रांधे रहिस। दादा रे। बड़े वाला। दादा रे। भिंदोल बेंगचा के साग रांधे रहिस, बड़े वाला। हाँ। अइसने रांधे रहिस ना कि झिन पूछ मीठ ला। ए बाबा रे। मैं 1 मिनट में पूरा कड़ाही भर, एक कड़ाही ला खा डारेंव। दादा रे। अब फिर का होगे जानथस? बता। एकदम तेले तेल मा सुक्खा बाला रांधे रहिस, सुक्खा बाला। दादा रे। अउ कनिया बेर झोर। ए बाबा रे। अतकी मिठात रहिस ना। दादा रे। 1 मिनट में मैं पूरा कड़ाही भर ला खा डारेंव। सही मा गा? तहाँ का होइस गा मामा? अरे भांचा, ओकर बिहान दिन मोर पेट मा मिस कॉल आना शुरू होगे। टुरुक टुरुक करत रहे। टुरुक टुरुक, बेंगचा वाला रिंगटोन। हाँ। टुरुक टुरुक वाला। हाँ। त मैं समझ गेंव, फोन आ गे हे, मतलब जाना पड़ही कहिके। हाँ। तुरंत लोटा ला धरेंव, लोटा ला। लोटा ला। 90 के स्पीड में खेत में गेंव। गिन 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 गिन, ढक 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 करके ना 90 के स्पीड में लोटा ला धर के खेत में पहुंचेंव। हाँ। त ओकर बाद का होइस भांचा ना, हाँ, बता। तेला बताहूँ ना, त ते खड़े खड़े बेहोश हो जाबे। ले ना गा मामा, त बताई दे ना गा, अतकी बताय त। ओकर बाद का होइस भांचा, मैं बदकत बदकत गेंव, खेत पार में पहुंचेंव। हाँ। खेत पार में बइठ के हाँ। मशीन ला चालू करेंव, तहाँ तोर 5 हार्स वाला पंप ही फेल होगे। दादा रे। अतकी प्रेशर हाँ। कि 1 मिनट में पूरा खेत भर गे। ए दादा रे। का बतावंव भांचा, तहाँ ओकर बाद ना मैं सीधा गेंव बाबा रामदेव के पास। बाबा रामदेव करा गेंव, तहाँ मोला ओहर ना हाँ। पतंजलि वाला, पतंजलि वाला, हाँ। पतंजलि वाला सूजी लगाइस, हाँ। तहाँ बांचेंव कर दे। हाँ। त अब तो कहानी मोर पूरा खतम होगे यार। ले ना जल्दी जल्दी गांजा ला बना यार, जल्दी। चल, चल भर, जल्दी जल्दी भर। ए दे मामा, बना डारे हंव गा, ले तहीं उद्घाटन कर। हाँ, दे। ले ना भांचा, माचिस ला मार। No, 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 no. No, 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 no. ले भांचा, एकदम तगड़ा माल हे, तगड़ा माल। आहा, हाय रे तोर चिलम के नशा, अरे गांजे के जवानी, वाह वाह वाह, मजा आगे, मजा आगे, मजा आगे। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावंव। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावंव। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावंव। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावंव। कोन मोर देव ला बलावंव भवानी भो, कोन मोर देव ला बलावंव। तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावंव। भांचा। ओए मामा। कोन कंपनी के गांजा ला पिया दे हे यार? अइसे लागत हे साले हेलीकॉप्टर में उड़ात हे, जइसे लागत हे। साले हेलीकॉप्टर में चढ़ गया यार। चल, चल, चल। ये साला कोन साला कुकुर है? सुनो, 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 ए गांव के लोग लइका, कुकुर बिलाई, गरवा भैंसा, सब झन सुनो। कोरोना ऑफर धमाका। जोन जोन ला अपन अपन के खाता खोलवाना हे, तेमन छत्तीसगढ़ गाभिन बैंक म खाता खोलवाए बर जइहो, अउ अपन अपन धुआंधार कार्ड अउ लिपस्टिक वाला दू ठन फोटो अउ एक एक डब्बा गुड़ाकू ला धर के जइहो दाई ददा हो। अरे भांचा, खाता खोलवा के हांक पारत हे, मैं चलत हों, मोला खाता खोलवा जाना हे। अरे मामा, महूंच ला तो खाता खोलवाने जाना हे। अच्छा, तहू मन जइहो? हाँ। तो चलो, चली, चला। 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 राम राम मैनेजर साहब। राम राम, राम राम। अरे, अरे, तुम लोग कैसे चले आ रहे हो एक साथ? दूरी बनाकर आओ। साहब, हमला खाता खुलवाना है। अरे, अरे, तुम लोगों को पता नहीं है, कोरोना चल रहा है, मास्क लगाकर क्यों नहीं आए हो? अरे साहब, हमन मास्क नहीं लगान, काबर कि हमन गुड़ाकुल बोंकथन ना, थूकत नहीं बने। चुप बे साले, पहले अपन मास्क ला पहन के आ। नमस्कार साहब। अबे, अबे, ये कौन सा कंपनी का मास्क है बे? अरे साहब, ए हर ना लक्स कोजी कंपनी के मास्क हे, अभी अभी लॉन्च होए साहब। साले अनपढ़ गंवार, चल लाइन में खड़ा हो, अपना आधार कार्ड दिखाओ। हाँ साहब, दिखात हों। ये लो साहब। के टूटी बाई, पति का नाम घमुर्री फोफका। अबे साले, ये तो तोर घरवाली का आधार कार्ड है। अरे साहब, ओकरे खाता खलवाना है मोके। त तोर घरवाली कहाँ है? का बताओं साहब, मोर घरवाली हर मइके चल दे हे। अरे साहब, एक ही बात बताओं, तोर घरवाली ला मैं देखे हों, तो मस्त एकदम टनाटन दिखथे यार साहब। अबे साले, तेरी ऐसी तैसी। Oh, no, no, no.